प्रभु कालिया ठाकुर की लीला प्रभु आज एते कष्ट पाउछि हे सम्मानास्पद दर्शक समाज नाटकर गति कुआड़े जाउछि आसी कष्टरे थाइबी हसुची कहीं मो नाटकटा आरंभ करुची आज मो नाटकटी आरंभ करुची लोके कहती तू जिते माटिबू माठ मुझे दर पड़ा काठ मुझे दर पड़ा काठ कवि बलदेव रथ कही बरजी बरसे दे मानस बरजी बरसे अवैध ग्रास देहे मंदाकिनी रंग लगई ग्राम सुकरिकी होइब गाई खुसुरी प्रकृति पंके लुटे এই মনিষ প্রকৃতি এই মনিষ প্রকৃতি মলে টুটে এসবু কহিଥିବା কথার ମୁଁ ହଉଛି ଜ୍ୱଳନ୍ତା ପ୍ରମାଣ ମୁଁ ହଉଛି জ্বলন্তা প্রমাণ এই দেখো ମୋ ଦେହରେ ଅନେକ ଯନ୍ତ୍ରଣା ଅନେକ କ୍ଷତ ଚିହ୍ନ এই ଦେହର ଯନ୍ତ୍ରଣା ଠାରୁ এই ମନର ଯନ୍ତ୍ରଣା ଆହୁରି ଯନ୍ତ୍ରଣାଦାୟକ आहुरी যন্ত্রণাদায়ক घर बुढ़ी अंटुए पानी हेलानी तथापि मो राजा हबार लालसाटा बढ़ी रही मो लालसाटा बढ़ी रही आसु जेते बाधा पड़ू जेते कष्ट मो कार्य सफल न हवा पर्यंत जमारू छाड़बेनी कले बड़े कौशले करी करायत करी सही माणिकगढ़ राज सिंहासन सही माणिकगढ़ राज सिंहासन त्रेतया जुगर कथा विभीषण लंकापति रावणर भाई थिला रावण ठारू गोईठा मार खाई प्रभु श्री रामचंद्र को पाखरे आश्रय नहीं थिला रावणर सब वंश को विनाश करे श्रीलंकागढ़ राज सिंहासन टाकू उपभोग करिथिला ठीक सही परे मु भी दिने थिली माणिकगढ़ राज्यर प्रधान सेनापति मोर कहीटा भूल पाई
ରାଜା ଆଉ ରାଜ୍ୟର ଜନପ୍ରଜା ମିଶି ମୋତେ ରାଜ୍ୟରୁ ବିତାଡ଼ିତ କରିଦେଲା। ମୁଁ ସେଠାରୁ ସିଧା ଚାଲି ଆସିଲି ରକ୍ତ ଜୁଡ଼ୁବୁଡ଼ୁ ଅବସ୍ଥାରେ ଅଗନା ଅଗନି ମନସ୍ଥ ମଧ୍ୟରେ ଏହି ମନସ୍ଥ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ପୁଣ୍ଡରୀକ ବାବାଙ୍କ ସହିତ ମୋର ଦେଖା ହେଇଗଲା। ସେ ବାବାଙ୍କ ଚେରିମୂଳି ଔଷଧ ଖାଇ ମୋ ଜୀବନଟା ମୁଁ ଫେରି ପାଇଛି। ସେ ମୋ ଧର୍ମ ପିତା, ନାଇଁ ନାଇଁ, ସେ ମୋ ଧର୍ମ ପିତା ନୁହଁ, ସେ ମୋ ଚଲନ୍ତା ଠାକୁର। हे प्रभु कालिया ठाकुर, ମୋ ଧର୍ମ ପିତାକୁ ଏମିତି ଖୁସିରେ ରଖିଥାଅ ପ୍ରଭୁ, ଏମିତି ସାରା ଜୀବନ ଖୁସିରେ ରଖିଥାଅ। ଆଜି ମୁଁ ନିଜ ଲୁହରେ ନିଜେ ଲେଖୁଛି ଗପ। ଆଜି ମୁଁ ନିଜ ଲୁହରେ ଲେଖୁଛି ଗପ।